नागराकाटा ब्लॉक अंतर्गत होप चा बागान फुटबॉल ग्राउंड में नागराकाटा उलगुलान भारत आदिवासी एकता मंच के बैनर तले एक दिवसीय जागृति सम्मेलन सभा का आयोजन किया गया था, जिसमें मुख्य अतिथि के रूप में संगठन के अध्यक्ष आशीष कुजूर एवं मुख्य सलाहकार थॉमस हेम्ब्रम, साथ ही संथाल समुदाय के अध्यक्ष निखिल हाजदा आदि उपस्थित थे। इस कार्यक्रम के दौरान होप चा बागान में उलगुलान भारत का एक यूनिट कमेटी का गठन भी किया गया, जिसमें अध्यक्ष के रूप में दीपू सूरी को नियुक्त किया गया। जानकारी मिली कि इस कार्यक्रम में हिस्सा लेने के लिए नागरकाटा क्षेत्र के अलग अलग चा बागान से लोग आए थे। संगठन अध्यक्ष आशीष कुजूर ने आदिवासियों के सालों से चली आ रही मांग, जमीन का पट्टा, शेड्यूल डिस्ट्रिक्ट एरिया, सादरी भाषा मान्यता एवं न्यूनतम मजदूरी जैसे विषयों पर चर्चा किया। साथ ही कहा कि अपने अधिकारों को हासिल करने के लिए भविष्य में आंदोलन भी करेंगे। और इस मन से रौरे मन के और एक बात क्लियर करे के होना, मैं यहाँ से ये नहीं कहबो कि टीएमसी के वोट देवा, ये भी नहीं कहबो कि बीजेपी के वोट देवा। ई तो रौरे मन के गणतांत्रिक अधिकार के रौरे मन के खूब वोट देता सकल कि नहीं। पीछे नहीं कहबा कि कुजुर जहाँ खड़ा नहीं, हमने के सभापति कहला कि वोट देवा, के वोट नहीं देवा। एक बात कावी ये भी मैं कह के जाता हूँ, एक बात कावी कि हमने के रास्ता नहीं मिले, हमने खुद चुन के दो देव कि नहीं, देव कि नहीं, देव पड़ी तब जाके हुए मिले हमने लगन काम करे के सकी। और यदि पार्टी चुन के देवी तो पार्टी के पीछे पीछे होबे, होबे कि नहीं होबे? दादा এটা করো না, ওইটা কন্ট্রাক্ট পাস করো না, ওইটা দিলে তো আদিবাসী উড়ে যাবে, আদিবাসীদের জন্য ভালো হয়ে যাবে। आदिवासी के क्या करे ना, हमेशा पीछे करे ना, लेकिन हमने के आगे निकले के लिए प्रयास करे पड़े। और प्रयास आज आदिवासी एकता मंच आह्वान कर दिला कि होप टी गार्डन के मैदान से एक उलगुलान छेड़ दे है कि हमने के जमीन के पट्टा देवे पड़े, देवे पड़े कि नहीं, मिनिमम वेजेस देवे पड़े। और इस मिनिमम वेजेस और जमीन के पट्टा के लगे कल के दिन में हमने के रोड में निकले पड़ी। सब तैयार आ तो रोड में निकलेंगे, सब तैयार आ तो बार बार कहा तो कोई लाइन के नहीं देवे, कोई लाइन के नहीं देवे। मिनिमम वेजेस हमने के खुद निकले पड़ी रास्ता में। काले की छुआ जब तक नहीं काटेला माय दूध नहीं पियाला, ये सब जानीला। चले हमने के दुख है 150 वर्ष से बगान में बसोबास करते हमने के आदिवासी गोरखा भाई मने, लेकिन काल 176 रुपया में अटकाई दे है काल।